हर हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव தென்னாருடைய சிவனே போற்றி எந்நாட்டவர்க்கும் இறைவா போற்றி சித்தி விநாயகமூர்த்திக்கு ஜெய் வெற்றிவேல் முருகனுக்கு அரோஹர ஆதிகுருநாத சுவாமிக்கு ஜெய் சத்குருநாத மகாராஜுக்கு ஜெய் ஓம் ध्रुवन्ते राजावरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्तगिन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयता ध्रुवं पर्वत इवाभिजाजलिः इन्द्रैवेह ध्रुवस्तिष्ठ राष्ट्रमुधारय अभिदिष्टप्रदन्यतः अधरे सन्तु शत्रवः इन्द्र इव वृत्रः तिष्ठ देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपा पशवो वदन्ति सा नो मन्त्रेषु मूर्जन्तुहाना धेनुर्वागस्मानुपसुष्टुतैतु सुमुहूर्तोऽस्तित्यनुगृह्णन्तु शुभमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये प्राणानायम्य अमृतं ब्रह्म भूर्भुवः सुवरो ममोपात्त समस्त दुरितक्षयद्वारा श्रीपरमेश्वर प्रीत्यर्थं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव श्रीगौरीपते ते अङ्घ्रियुगं स्मरामि अद्य करिष्यमाणस्य कर्मणः निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थम् आदौ विघ्नेश्वरपूजां करिष्ये आदौ विघ्नेश्वरपूजां करिष्ये अपोपस्पृश्य गन्धपुष्प अक्षतानि गृहीत्वा गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् अस्मिन् हरिद्राबिम्बे सुमुखं महागणपतिं ध्यायामि श्रीमहागणपतये नमः रत्नमयसिंहासनं समर्पयामि श्रीमहागणपतये नमः पादयोः पाद्यं समर्पयामि श्रीमहागणपतये नमः हस्तयोर्घ्यं समर्पयामि श्रीमहागणपतये नमः मुखे आचमनीयं समर्पयामि आपोहिष्टामजो भुवस्तानकूर्जे तथादन महेरणाग्यचक्षसे योपशिवतमोरसस्तस्य भाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामुभो यस्य क्षजा गजिन्वथ आपो जनयथा जनः श्रीमहागणपतये नमः स्नपयामि स्नानानन्तरम् आचमनीयं समर्पयामि वस्त्र उपवीताभरणार्थे अक्षतान् समर्पयामि दिव्यपरिमल गन्धान् धारयामि गन्धस्योपरि हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि इमानि अक्षतानि समर्पयामि महागणपतये नमः पुष्पमालां समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम गणाधिपाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम फालचन्द्राय नमः ओम गजाननाय नमः ओम वक्रतुण्डाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरम्बाय नमः ओम स्कंदपूर्वजाय नमः महागणपतये नमो नमः नानाविधपरिमल पत्रपुष्पार्चन पूजां समर्पयामि ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते स्तुलंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः महागणपतये नमः मङ्गलनीराजनदीपं दर्शयामि आचमनीयं समर्पयामि रक्षां धारयामि सिद्धिविनायकमूर्तिकी ममोपात्त समस्त दुर्दक्षयद्वारा श्रीपरमेश्वर प्रीत्यर्थं शिवाभ्यां नमः शिव शिव शम्भोः राज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपराद्धे श्वेतपराः कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमेकलयुगे प्रथमे पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे दण्डकारण्ये शकाब्देऽस्मिन्नोत्तमाने व्यावहारिके प्रभवादीनां षष्ठ्याः संवत्सराणां मध्ये मङ्गलकर विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणाजने शरदृतो तुलामासे
शुक्लपक्षे षष्ठ्यां शुभतिथो वासराः सोमवासरयुक्तायां पूर्वाषाढनक्षत्रयुक्तायां शुभनक्षत्रशुभयोग शुभकरण एवं गुणसकलविशेषणविशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां मङ्गलषष्ठ्यां शुभतिथो अस्य देवदेवस्य महादेवस्य अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्री विनायकारि सपरिवारसिगिरस्य सनकादिऋषिवन्दित आदिगुरु श्री प्रज्ञादक्षिणामूर्ति परिपूर्ण प्रसाद बल सिद्ध्यर्थम् आर्तिहरः कार्तिकेयः परब्रह्मण्यभूत नानाविध नाम्नालंकृतस्य भक्त साम्राज्य भोगदायकस्य नववीरादि सेविद सेव्यमानस्य षडाक्षर मध्य निवासस्य मयूरवाहनस्य कुक्कुटध्वजहस्तस्य सहस्राण्डेश्वर शूरपद्मसिंहमुख भानुगोपादि अनेक विध दैत्य उन्मूलनस्य माहेन्द्र प्रार्थनांगीकृत देवसेना वामभागस्य स्वेच्छा स्वीकृत वल्ली देवी विलसित दक्षभागस्य रक्तमाल्य विभूषितस्य सर्पयज्ञोपवीत धारणस्य अस्मिन् क्षेत्रे विराजमानस्य श्रीमद् सुब्रह्मण्येश्वर परिपूर्ण प्रसाद फल सिद्ध्यर्थं श्री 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 ओंकारानंद ब्रह्मेन्द्र सरस्वत्यवधूत महास्वामिनां अनुग्रह प्रसाद फल सिद्ध्यर्थं सिद्धिद्वारा श्री चिद्भवानंद आश्रम इति नामाङ्किते एतस्मिन् संस्थाने विद्यमानानां मुमुक्षूणां जिज्ञासूनां ब्रह्मविचारशीलानां वेद पाठशालायां सर्वेषां विद्यार्थीनां अध्यापकानां आश्रम कार्यालय निर्वाहकानां आश्रमे विद्यमानानां वेदांत शास्त्र प्रचार धर्मस्थापनस्य श्री दक्षिणामूर्ति सेवा समितेश्च धर्मश्री शाश्वत क्षेमनिधि दानशीलानां च आदिगुरु सेवानिधि दानशीलानां च श्री गुरु सेवानिधि दानशीलानां च आत्मविद्या विद्यार्थीनां च दर्शनं कुर्वदां सर्वेषां भक्तमहाजनानां च विशेषतः स्कन्दषष्ठीमुद्दिश्य पूजामुद्दिश्य धनोपकारीणां शिवगोत्रोद्भवस्य हस्तानक्षत्रे कन्यारासौ जातायाः शरण्यानाम्याः शिवगोत्रोद्भवस्य चित्रानक्षत्रे तुलारासौ जातस्य स्कन्दरमणसूर्यनारायण नामधेयस्य सविष्ठानक्षत्रे मकररासौ जातायाः मीनाक्षीनाम्याः उत्तरपुरुषपदानक्षत्रे मीनरासौ जातस्य श्रीकण्ठेश्वरनामधेयस्य भवरणीनक्षत्रे मेषरासौ जातायाः संगीतारमणानाम्याः स्वातिनक्षत्रे तुलारासौ जातायाः विभारमणानाम्याः जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातस्य राम प्रभाकर नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातस्य वत्सला सुन्दरराजन्नाम्याः श्रवणनक्षत्रे मकररासौ जातस्य राजमोहन नामधेयस्य मृगशिरो नक्षत्रे मिथुनरासौ जातायाः पद्मावतीनाम्याः पूर्वपुरुषपदानक्षत्रे पूर्वाषाढानक्षत्रे धनुरासौ जातस्य भरतकृष्णानामधेयस्य मृगशिरो नक्षत्रे ऋषभरासौ जातायाः मालविकानाम्याः उष्या नक्षत्रे कृरासौ जातस्य आरो कृष्णानामधेयस्य उष्या नक्षत्रे रासौ जातस्य आनन्दकृष्णनामधेयस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य मखानक्षत्रे सिंहरासौ जातस्य वेङ्कट सुब्रह्मण्य राम प्रभाकर शर्मणः विशाखानक्षत्रे वृश्चिकरासौ जातायाः सीता महालक्ष्मीनाम्याः अनुराधानक्षत्रे वृश्चिकरासौ जातस्य वेङ्कट जगन्नाथकृष्ण वंशी शर्मणः उत्तराषाढानक्षत्रे उत्तरपुरोष्ठपदानक्षत्रे मीनरासौ जातस्य साई सुब्रह्मण्य विश्वावरुण शर्मणः कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य उत्तरपुरोष्ठपदानक्षत्रे मीनरासौ जातस्य स्वरूपराव नामधेयस्य अश्विनिटे मेषरासौ जातायाः जानकीनाम्याः अश्विनिटे मेषरासौ जातायाः भवानीनाम्याः अनुराधानक्षत्रे वृश्चिकरासौ जातस्य कृष्णन्नामधेयस्य कुण्डिन्यगोत्रोद्भवस्य हस्तानक्षत्रे कन्यारासौ जातायाः लक्ष्मीनाम्याः एतेषां सर्वेषां सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजयाभयायुरारोग्यैश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थम् ॐ नीराजनं समानीतं कर्पूरेण समन्वितं तुभ्यं दास्यामि देवेश गृहानवरतो भव कार्तिकेयाय विद्महे शक्तिहस्ताय धीमहि अन्नस्कन्द प्रचोदयात् श्री वल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्याय नमः कर्पूर नीराजनदीं दर्शयामि आचमनीं समर्पयामि
रक्षान्धारजामि வெற்றிவேல் முருகனுக்கு प्रथमवाग्यसरथिना सुवर्णा देवौ पश्यन्तौ भुवनानि विश्वा अभिप्रयञ्चोदनाभामिमानाहोतारा ज्योतिः प्रदिशा दिशन्ता इळोपाहुता वसुभिः सजोषा यज्ञन्नो देवीरमृतेषु धत्ता वनस्पतिर्देवलोकं प्रजानन्नग्निना हव्यास्वादितानि वक्षते धन्वानागाधन्वाना जिञ्जाये मधन्वाना तीव्रासि बाहुञ्ज्याया हेतिं परिबधमानः हस्तघ्नो विश्वा वयुनानि विद्वान् पुमान् पुमागाशं परे पातु विश्वतः बह्वीनां पिता बहुरस्य पुत्रश्चिश्च कृणोति समानवगत्या शुधिः शङ्काः प्रदानाश्च सर्वाः पृष्ठे निनद्धो जयति प्रसूतः सुपर्णं वस्ते मृगो अस्यादन्तो गोभिः सन्नद्ध पतति प्रसूता यत्र नरः सञ्च विचद्रवन्ति तत्रास्मभ्यमिषावः शर्म यज्ञसन्त्वत्यं महे जातन्ते अर्वन् यमेन दत्तन्त्रित एनमायुनगिन्द्र एनं ते हिरण्यशृङ्गाय अस्य पादमनोजवा अवर इन्द्र आसीत् या अथ शास्ते दाशुषे वार्याणि समिद्ध अद्य मनुष्य दुरोणे देवो देवान् देवानामसि यः वहोता स एनान् यक्षेषितो यजीयान् प्राणो यज्ञं भारति तूयमे त्विडा मनुष्वदिह चेतयन्ति तिस्रो देवीर्बर्हिरेदग्यस्य नग् सरस्वती विश्वेभ्यो देवेभ्यो जगतेभ्यः सप्तदशेभ्यो वैरूपेण श्यामस्येति पृष्ठो बृहस्पत्यः शिल्पो वैश्वदेवः ऐन्द्रारुणो वैष्णौ राजतना विश्वदेवौ शृङ्गौ तु परो मारुतः कल्माषा आग्नेयः कृष्णाजः सरस्वती मे शिवा ऋणः पीत्वा वचं वाचं प्रपद्ये मनोयजः प्रपद्ये सामप्राणं प्रपद्ये चक्षुश्रोत्रं प्रपद्ये वागोजः सहजो मयि प्राणपानो मे छिद्रं चक्षुष हृदयस्य मनसो वाते तृण्डं बृहस्पतिं मे तद्दधातु शन्नो भवतु भुवनस्य यस्पतिः कया नश्चित्रा भुवधूते सदा वृद्धः सखा कया शचिष्ठया वृता तस्मा सत्यमदानमग्गाहिष्ठमत्सदन्धास दृल्हा चेदारुजैवसो अभिषुणः सखे नाम विताचारितृण्ण शतं भावास्योतिभिः त्वन्न ऊद्याभिप्रमन्दसे वृषन् कयो भवन्तु पीतये संयोरभिस्रवन्तु न स्यो न प्रेत
पृथिवीना भवान् रक्षरा निवेशानि यच्च न शर्म सप्रथाः अपहिष्ठामाय भुवस्तान ऊर्जे दधातन विद्रुमप्रभमेकमुखं विभं वज्रशक्तिवरदाभयपानिं देवलोकरिपुघ्नमविघ्नतं युग्मशक्तिसहितं शिखिवाहनम् ॐ स्कन्दाय नमः ॐ गुहाय नमः ॐ षण्मुखाय नमः ॐ फालनेत्रसुधाय नमः ॐ प्रभवे नमः ॐ पिङ्गलाय नमः ॐ कृत्तिकासूनवे नमः ॐ शिखिवाहनाय नमः ॐ गुण्याय नमः ॐ ब्रह्मण्याय नमः ॐ ब्राह्मणप्रियाय नमः ॐ वंशवृद्धिकराय नमः ॐ वेदवेद्याय नमः ॐ अक्षय्यफलप्रदाय नमः ॐ श्री बालसुब्रह्मण्याय नमः नानाविधपरिमल पत्रपुष्पार्चनपूजां समर्पयामि ॐ सप्रथसभां मे गोपाय ये च सभ्या सभासतः तानिन्द्रिजावदः कुरु सर्वमाजुरुपासता अहे बुद्धिजमन्त्रं मे गोपाय यमृषयस्त्रैविदा विदुः ऋजः सामानि यजोगुंषि साहिष्येरमृता सतां यो वेदां ब्रह्मणो वेद अमृतेनावृतां पुरीं तस्मै ब्रह्मज ब्रह्मा च आयुः कीर्तिं प्रजां ददुः श्रीसुब्रह्मण्याय नमः अलङ्कारदीपं दर्शयामि ॐ वायुश्वेतसि कद्रुगः संवत्सरो विशोवर्णैः नित्यास्तेऽनुचरास्तव सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्यों सां सुं शरवणभव सुब्रह्मण्याय नमः कर्पूरनीराजनदीपं सन्दर्शयामि सर्वपापौघविध्वंस साक्षात् धर्मस्वरूपक पुष्पाञ्जलिं प्रदास्यामि भोगिराट् भुवनेश्वर श्रीसुब्रह्मण्याय नमः वेदोक्त मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि सुवर्णपुष्पं समर्पयामि पारिजातपुष्पं समर्पयामि समस्तोपचारान् समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे षण्मुखं पार्वतीपुत्रं क्रौञ्चशैल्यविमर्दनं कार्तिकेय महाबाहो कामिदार्थप्रदायक भक्तपालन देवेश प्रसन्नार्घ्यं प्रगृह्यतां श्रीवल्ली देवसेना समेत श्री सुब्रह्मण्याय नमः इदमर्घ्यमिदमर्घ्यमिदमर्घ्यं परब्रह्म सदानंद पापारण्यदवानल सुब्रह्मण्य सुखानंद प्रसन्नार्घ्यं प्रगृह्यतां श्रीवल्ली देवसेना समेत श्री सुब्रह्मण्याय नमः इदमर्घ्यमिदमर्घ्यमिदमर्घ्यम् अनेन अर्घ्यप्रदानेन श्री सुब्रह्मण्यः प्रीयताम् श्रीवल्ली देवसेना समेत श्री सुब्रह्मण्य स्वरूपस्य ब्राह्मणस्य इदमासनं सकलाराधनै सुवर्चितम् हिरण्यगर्भगर्भसमयवासु अनन्तपुण्यबलं तः शान्तिं प्रयच्छ मे इदम् उपायनं सदक्षिणां सदाम्बूलं श्रीवल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्य प्रीतिं श्री सुब्रह्मण्य पूजा फल साद्गुण्यं च कामयमानः तुभ्यमहं संप्रदे अनया पूजया श्रीवल्ली देवसेना समेत श्री सुब्रह्मण्येश्वर सुप्रीदो सुप्रसन्नो वरदो भवतु ओ सत् ओम निग्रहस्वैर समायुतैः काले
त्वमाभरणैः राजाः सहस्रयुग अग्निर्बिभ्राष्टिवसनः वायुषेरसिकदृगः संवत्सरो विशोवर्णैः नित्यास्ते रुचरास्तव सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्यों कार्तिकेयाय विद्महे शक्तिहस्ताय धीमहि तन्नः स्कन्दः प्रचोदयात् श्री सुब्रह्मण्येश्वराय नमः। लोकक्षेमार्थमङ्गलनीराजनं दर्शयामि आचमनीं समर्पयामि रक्षां धारयामि। हर हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव தென்னாருடைய சிவனே போற்றி வெற்றிவேல் முருகனுக்கு ओम न कर्मणान प्रजयाधने नद्यागे नैके वरदत्वमानशुः वरेण नागनिहितङ्गुहायां विभ्राजते तद्यतजो विशन्ति वेदान्त विज्ञान सुनिश्चितार्थारन्यासयोगातुते शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तमरान्तकाले परामृतात्मनिमुच्यन्ते सर्वे गगरमि पापं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्यस्तम् तत्राविदक्षं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदोपासितव्यम् यो वेदादौ स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य परः स महेश्वरः। ओङ्कारानन्द ब्रह्मेन्द्र ओङ्कारतत्त्वदर्शिनम् अवधूतमहं वन्दे ज्ञाननिर्धूतनिर्मुषम् गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां हृदये भवरोगिणां हृदये सर्वविद्यानां हृदये नमः। सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमो नमः। Oh